संपूर्ण लहान तांडे सरपंच, पटल्या, नायक, कारभारी, प्रतिष्ठित नागरिक लोक, माता और पिता, महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळ, बाल मंडळ, पंचकोशी माईती 16 बाई सगा सेणात उपस्थित छ जेन मार कोटी कोटी प्रणाम छ। आपणेन सेन मालम छ सज्जनो, जाधव परिवारे पर या दुखेरो डोंगर कोसळगो करतानी आज बापू चलोगो जेन 13 दन वेगे। कैलासवासी भिकाजी भीमराव जाधव ए बापून आज 13 दन वेगे। कारण आपणे माईती चलोगो सज्जनो हो, शून्य माईती शून्य चलोगो, लार काई उरेवाळो छ। याच देही याच डोळा, भोगिजे मुक्तीचा सोहळा। वा। पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। कारण सुंदर असो हमारो डॉक्टर साहेब आबे लगू प्रबोधन कीधो आणि बेटी मंडळीर पाव दर्शन लेतानी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। जेन दुःख कच अनिल, हा, उ दुःखेवाळेन कळच। अरे वा। दुसरं। हॅलो, विजय राठोड। हॅलो। खाली बजाय सारू जल्दी आजो, विजय राठोड। दुःख दुःखेवाळेन कळच अनिल। हाव। दुःखेवाळेन कळच। दुःख कळच। अरे वा। आणि उ जिंदगी भर हरदरच रे। हाव। जते लगू मनक्या जीवतो छ, वा, ओते लगू हरदच। हाव। कारण मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। सर्व संतांसी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया। देवाच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना असोनी संसारी जीव, करी वेदशास्त्री उभारी बाह्य सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा। भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोश्वरी की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। श्री काकड शेवली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। माननीय वसंतरावजी नाईक की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। तोर हाक मारू द जावानी भाव। ले, ले, जरा, ले, ले। करवाळ चैतन्य महाशक्ती बंजारा समाज कुलदैवत जगद्गुरु सेवादास महाराज। अनिल, हाव। 22 प्रांतेर गोरमाटीन व्यासपीठे लाईव्ह येतो। सेवा भाया। अरे सेवा भाया मार सपने माय अनिल। काई को? खान मन को। काई? जत्रा गावण्या छकलाक देशे माई। वा। हे दूर राखणी मध्ये रोजू। हाव रे। का अनिल? वा। जेरकन प्रेम छ। वा, वा। जेरकन दया छ। हाव। जेर जिभे पर सरस्वती छ। वा रे वा। भगवान दच। दच रे। काई शंका छेनी। छेनी, छेनी। भाटान आवाज काढेवाळो वनली वन। हा, सेवा भाया। धुडमटीर शिरा बनायवाळो। सेवा भाया। पान काकरी थाळी बजायवाळो। हा, सेवा भाया। हा? वा। कारण 22 प्रांतेर गोरमाटीन व्यासपीठे लाईव्ह येतो। सेवा भाया। संत को, ज्या कुळात जन्म घ्यावे, त्या कुळाचा उद्धार करावे. जातीसाठी खावे माती, परजातीसाठी न खावे सोनं रे. खान ऊ सेवा भाया काई किदो? काई? हा? जगाले मागावाडीचा रायवाळो कना आये रे। अरे, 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 अरे। ए, 4 सालेरी सारी उमारा, विमाना गेट सेवालाल हाक मारा। ए भिया, देदल गाडी जरा उजुडोरा, ओसी औलादेरी गरज जरा। अरे रे रे। याडी बापेरो दर्शन लेवाळो। हा, भजन कळो सेवा भायाना। हाव। गोरमाटीन भजन कळो कोनी आणि? वा रे वा वा वा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस केण्यासाठी. अरे, भजन पूजन कशासाठी? भवे सिंधू पार तरण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? रातभर दिनभर करमणूक होण्यासाठी. काल 9 वाजता ती आलडा आलडान मररे छा अनिल। हाव। भजनेर मेळ कोनी लागरो। वा। का तो अनिल, हाव, सांभळेवाळ बोलेवाळेपेक्षा हुशार छ। छनी छ, छ, छ। बोलेवाळेपेक्षा हुशार छ। हुशार छ। हाव। पण समुंदर टेकडाप रेनी अनिल, गडाम रच। समुंदर गडाम रच। आणि एकदम समुद्रेती नंदी डेरिंग मारी। समुद्रेती नंदी। नंदी की समुद्रेन, हा, हम मिठोदाक पाणी लावछा के लागो, तू खारो करेवाळो कुण छी? कुण छी के लागो? खारो करेवाळो कुण छी? जना समुद्रेर केळो आयो। हा। मोती जरी खारो वेगो विय। तमार तमेन मिठो करन दुचु के लागो। मोती जरी गलती वेगी विय। हा। तमार तमेन मिठो करन दुचु के लागो। पण नंदी डेरिंगे माई। खूप डेरिंग मारी। ए, हमार पाणी छ के लागो। हा, खारो का करी? खारो कीदो? वा। अबे खारो जरी वेगो विय। हा। सारी मलकेर महिला आवच। हा, हा। म तमेन मिठो करन दुचु के लागो। जेर जेन वापस। हानु जमेनी। का? हमार हमेन पाणी मिठो छा। समुद्रेर केणो आय। तम मार साम मत आव। तम केवडी जाव के लागो। एवढी आव मत के लागो। अब उंदाळेम काई घोर छेनी, लट सुती वेरी। हा। पण अनिल मिरगेर पाणी पडो। अरे वा। अन आसो पाणी पडो कोनी। हा, हा। नंदी फुल भरन आई। आई रे। अन समुद्रेर केणो आय, मार सामू आयेर छेनी। तीन दन दम काढी अनिल। हा, हा। लारती टेकडा छे ना आंगेती समुंदर छे, नंदी जाय कत। हा। पगू पडा, हात जोडा। अरे वा, वा। एक वेळा ल के लागो। हाव। मन लेतू आयनी के ला तम। अरे वा। तमेन घणोच गर्व मोटो आरो छे नी। हा, हा। तम कती जाओ, मारलार मत लागो के लागो। अरे वा, वा। मारलार मत लागो। मत लागो। हा। ओ दन पगू पडी। हा। हात जोडी। वा, वा, वा। हमेती गलती वेगी के लागो। वेगी के लागो। आणि, हा, बडायवाळे कन छेनी। छेनी रे। पण हेटेर वचक वचक करच रे। वा, वा, वा। पण खेळ ओर हातेम छ। हा। कुई कर, काई कर, पण लेजायवाळो, हा, ओर छ। वा रे वा, वा। कारण, हा, 11 सालेम सेवा भाया के भीमा नायकेर हाते मायर लकडी कुण लीदो? सेवा भाया। हा? वा, वा, वा। 11 सालेरी भायारी उमारा, भीमा नायकेर सेवालाल हाक मारा। ए हो। देदल गाडी जरा उजुडोरा, ओसी औलादेरी गरज छ रा। भले, भले। ए याडी बापेरो दर्शन लेवाळो कना आये छी रे भाया, बोवरावाळो रा। हा। कना आये छी रे भाया, बोवरावाळो रा। हा, 11 सालेम भीमा नायकेर हाते मायर लकडी सेवा भाया लीदो। हाव। येन बेटा कच। बेटा कच। येन? बेटा के। अबे आज बी लकडी लेरेच बापेर हाते माईर। लेरे, लेरे, लेरे। पण कना? बाप बळद चरान सांज घर आवच जना। ऊज बाप अनिल। दी गिलास पिलदो तो। ऊज लकडी। बापेप धमसा देरेच रे। पण औलाद केर सारू छ? हाव। छोरी वेगी मनक्या नवस करेनी। वा। पण छोरा सारू बकरा कबूलच। जरूर कबूलच। पंगत कबूलच। हाव र। हान ऊज बेटा बापेन सारी जनता हुड्यांग फुकच। शाबास। ऊज छोरा बापेन जनता हुड्यांग फुकरोच। फुकरोच। लुडी लगारोच। लुडी लगारोच आणि वा रे वा वा। हान वोज बापेन जर कोई आंगळी लगाय तो छोरा मारच। वा रे वा। पण बाप जना फुकच। हाव। ओ दन बेटा आणि बापेर नातो काई छ? काई छ बा? ओ दन नातो काई छ? ई नातो जर कळगो, हा, हा। तो भजन कळगो आणि। वा रे वा वा। हा? हा। कारण वा, वा। सेवा भाया काई कीदो? काई र? हा? हा। भिक्या बंध्यान बापू सोबते माग। ए हो। लेताणी भाया थोडो गऊ धन। बोल, बोल। एक दुखियारो दुख हटायेवाळो। रे भाया, बोवरावाळो रे, बोवरावाळो रे। अरे रे। रे। पोर मादीन शिरा खराय वाळो कना। अरे रे रे। हा, मनक्या कवडाई मोटो रे दानील। हा। कवडाई पिसाळो रे दा। रे, रे। अरे 3 कुंटलेर बुंदी काढे लोक खायेन आयेनी। आयेनी रे। जर जंगलेर माई धूडमटीर शिरा रे। हा। हर लोक पुऱ्या कोनी दिने रे। अरे वा वा। कोण कच, नेत तेरी बरकत, किस्मत तेरी दासी, घर तेरा मथुरा काशी रे। याडी जगदंबेन भोग लगाय सेवा भाया। हा। ओदन अरदास बोलो। बोलो रे। आणि याडीन मांगणी मांगो। जरूर। मार गोरमाटीन पायस कती याडी खोदनाके। हा। तार नामेर प्रसाद भुजनाके तो मार गोरमाटीन साई वेस। वेस, वेस। ही मांगणी सेवा भाया याडी कनती मांगो। मांगो रे। आणि दुसरो कार्य किदो अनिल। पारी छोरी रो मरगो तो पती। अवलोकन सेवा भाया कना किदी। बोल, बोल, बोल। ओर कपाळेन कुंकू लगाय वाळो कना। हा, पारी छोरी रो मरगो तो पती। हा। ढावलो करन सेवा भाया कन रोती रोती गीती। गीती रे, गीती। ओदन आशीर्वाद दिनो। हा। अष्ट भाग्यवती के लागो। अरे वा वा। बापू, तीन दन वेगेच कला मार पती मरगो। तू कीची के लागो अष्ट भाग्यवती। बात जबान से। तीर कमान से के लागो। करन अनिल। हा। कुकू लगाय वाळो। एक छ। लुयेवाळ। हजार एती छ। कुकू लगाय वाळो। एकच छ। अन लुयेवाळ। हजार एती छ। साडी पुराय वाळो। एक छ। पण साडी खेचेवाळ। लाखेती छ। लाखेती छ। अरे वा वा। करन। हा। ही याडीन। वा। आशीर्वाद दिनो। दिनो र। आशीर्वाद। दिनो। पारी छोरी रो मरगो तो पती, ढावलो करन सेवा भाया कन किदी। तुझ बनोसी जगेरो साथी, जगेरो साथी। बोल भाई बोल। ओर वेदडून होटो बनाय वाळो कना। हा, ये लहान टांडेम सेवा भाया छ। छ, छ। आत वसंतराव नाईक छ। छ, छ। पण एर कारण काई छानी? काई रे? जर वेतडू मरगो जको जीवतो करन कपाळेन कुकू लगावच। हा। अन अजर मार नाईक नसाबी नसाबी करे वाळ लोक। अरे वा। जवान लोक। हा। एक माटी जर 20 सगाई जोडतो विय। आजेरो सेवा भाया। आजेरो सेवा भाया एक मिनाम। वा। अन ओच टांडेम एक माटी एक मिनाम 30 सगाई तोडतो विय। हा, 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 हा। आजेर कुण वेगो अनिल? दुर्वेदन। अबे जोडणो कतरा कठीण छ, तोडणो फोनेप टूट जाव। लगेच टूट जाव। 1 सेकंदेम टूट जाव छ। हा बरं। अर कवडी सगाई रे 1000 मनक्यार हाते। वा। 1 सेकंदेम टूटच। शाबास। पण आपणेन काई करेर छ? आपणे हातेम छ। हे नकामे धंदा कतराक दन करेर छ? वा रे वा। कारण संत को बोध ऐका दादा, बोध ऐका। बाई। जग बसू दे ना घोड्यावर, चालू दे ना पायी रे। यम जब चमकगो अनिल, हा। चलो गो वसंतराव नाईक को बज्या। हाव। वाईल त्याची शेती। अन राहील त्याचं घर। ओसो नेता मळेनी अनिल। वा रे वा वा वा। कारण सेवा भायान 11 सालेम भक्ती कळी। हाव। अन आपणेन दन कतरा वेगे अनिल? आपणेन मतम दन वेगे। आपण लोकूनच पूछते हिंडाचा मरस्तोर, ई काई छ न ऊ काई छ। हाव। पण एक वात के जाऊं तोना। वा रे वा वा। संत को अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोल। अरे बचपणो छोड़, बुढ़ापणो छोड़, पण जवानीम जे कार्य करेर छ, वो कर ल के लागो। लोक पगेती पंढरीन जारे, पण कना जारे छ? हा, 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 हा। जर बॅटरी उतरगी, वा, वा, वा। हा, सेल्फेप गाडी वटायनी, हा। जन पंढरीन जावच। वा रे वा। अन पंढरीन जारे तो टाइम के जाओ। हा। संसारेन देना के रे, जारे सेवा के रे, झूठी मा सेवा के रे, झूठी मा। तारो तोरो सेला परो, जारे घरे भाई रे, झूठी मा। सेरियानी बुझान पडे, जारे कबारे रे, बाटी मा। हा, तोरा जारो बसाना। गोडे। मने। हा। पूर्व विलास जाधव ये भाऊ सामुद 51 रुपयार मानधन आयो, छोरा तेंदा बारी चालू विषय सुरुवात। हा। अनिल भजन केरो छ। काई रे? संसारेन देना के र जारे। शेवटेर छुटी मा। ई कोरो सेला टंगोच रे। घरे माईर खुटी मा। सेर हांडी भुंजान पडी छ। कमारेर भटी मा। अबे तोन मन जाणो छ। एक दल मसाणा खुटी म रे। 1-1 कोटी रुपयार घर बंदे छ, रातेन सुते जकोण घर 1 कोटी रुपया ती ज्यादा छानी। वा रे वा। पूर्वा विलास जाधव ये भाऊ सामुती 51 रुपयार मानधन आयो। हा, बाई सामुती। बाबा। बरोबर नाम करी रे महाराज। अरे हाव केरो छू नी। काई? पूर्व उल्हास पूर्वा। हा। उल्हास जाधव। हा। विलास। अरे एखादे टेम्पा लार ओढती बापू। हा, ज्यादा पिमेलोच म। तमार टांडेम दारूच पियेर काम पडो नी मना। एक चिटीप लखन दो, मन कार्यक्रम करे दो। हा। अनिल। अरे वा। कारण ध्यानेम रकाड। हा। ध्यानेमा रकाड। रकाड। अरे वा। बाबू। हा, बरोबर। भजन काई केरो छ? संसारेना देना केरे जारे छे। ई कोरो सेला डगो जरे घरे। अरे रे रे। हा, कारण डोकरा एक लेंगीर माई को अनिल। हा। एक लेंगीम बोलन चलो गो, बंजारा समाजेर संस्कृती छ। हा। सीता बोये अमर वेल। बेलन को पान नहीं। कोण खादोय हरणा। हरणा को मुख नहीं। जेन मारो कसणजी बाण। बाण का कुछ घाव नहीं। जेन लेगे गाडी पटान। गाड़ी को धाव नहीं। गाड़ी को धाव नहीं। जेर पाड़े 360 भाग। हा। खाने वाला कोई नहीं। अरे आज 13 दन वेगे। वेगे, वेगे। सीता बोये अमर वेल। बेलन को पान नहीं। जेन खादोय हरणा। हरणा को मुख नहीं। जेन मारो कसणजी बाण। बाण का कुछ घाव नहीं। हा। वाह, वाह, वाह। हान ऊ डोकरार चोरी वेगी। वेगी, वेगी। आज 13 दन वेगे अनिल। हा। चोर चोरी कर लेगो। वाह, वाह। अन लोक हुशारी कर रे। हा। लोक हुशारी कर रे। अबे चोर कना चोरी कर लेगो? वाह, वाह, वाह। संत को। काई? काळाची उडी पडेल बा जेव्हा। सोडवेना तेव्हा माहे बाप। सोडवेना बंधू, पाठची बहीण, सेजची कामिना। दूर राहे। सोयरे धायरे संपत्तीचे लोक, निदानीचा एक पांडुरंग। तुका म्हणे तुला सोडवेना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया। वाह, वाह, वाह। अरे केर बीर छन, केर बेटा छन, केर बोडी छ। हाव। जेदन यमेर तडाको पडी अनिल, ओदन कळिय। पण ये चोरेन पकडेवाळ एक डोकरी। हाव। आयो। तार चाले रे बापू, तू काय एवढी ध्यान दे रोची? आडे साहेबेर गडबड चालू छे नी। तार कायची? हा? कारण अनिल, हा। ध्यानेम रकाड। वा, वा, वा। बाई एका विसा गुणी रो दरो मांडो जागी। कदवेना पडिये चोरा बाई। एका विसा गुणी रो दरो मांडो जागी। अरे रे रे। 21 गुणी रो धडो मंडो छ। कतवेन पडिये चोर। अन वो पलंगे प मारो बापू सुतोच। अन कतवेन पडिये चोर। हाव। अबे चोर जना आयो अनिल। अरे वा वा। दरवाजा खिडकी बंद र। हाव। पण चोरेन वगाडो चायनी। अरे वा वा। चोर कना चले जाय चोरी करन। येन मेळ छेनी। ओन लगातू आव झाड अनिल। हाव। अन वकडतू आवच। अरे वा। एक मनक्या मारे दो पर केस वच। वच, वच। जलम ठेप वच। हाव। आर कोर रोजीरच पात्रा पाड रोच। हा, वो केस वेईनी। वो पर केस वेईनी। अन का वेईनी? अन वोर नामेर रिपोर्ट कोई देईनी, वोर रिपोर्ट कोई लेईनी। वोर पतोच कोई के। अबे लेवाळो जगेमच छेनी। हा, बरं। तो कुलिय। वा, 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 वा। कारण वा। डोकरी 21 गुणी का की अनिल? का र? कडे कंती माते लगू चार मणी छ। 21 मणी छ। हा, 21 मणी छ। हा। एकी मणीन चार छिद्र छ। कोणच के संत 21 चुक 84। भोगुनी आलासी नरदेहा। आता साधन साधून घे, नको गमावू वाया। संसारामध्ये सारच उत्तम नामच निर्धारी, करी नामाचे स्मरण आपल्या अंतरी. वा। दुधामध्ये पाणी निवडते राजहंस प्राणी. हाव। संसारामध्ये परमार्थ करा सद्गुरूची वाणी. वाणी रे। पक्षी बकम छ अनिल। खूप छ। पण राजहंसेर गरज छ। हाव। दुसऱ्या कडवाम डोकरी की। की, की। बाई ओ पलंगेन आबू जाबू बांधे जाय। बोल भाई बोल। कदवेना पडिये चोरा बाई। ओ पलंगेन आबू जाबू बांधे जाय। कदवेना पडिये चोरा बाई। अरे रे। ओ पलंगेन आबू जाबू बांधे जाय। कदवेना पडिये चोरा। हा, तुका 12 माझा देव आहे तुजपाशी परी तू जागा चुकलासी. अरे आपणो देव आपणेन कळेनी. हाव. पण मनक्या वेन काई उपयोगानी छेनी र. प्रत्येक मनक्या कन दी कुत्रा छ, दी कुत्रा. वा रे वा. चार खामी कन छ. छ, छ, छ. मनक्या कुत्रा पोसच कसेन? घर चोर न आव करन. वावरेमा रोजड़ा डुकरान सताव करन. आणि वो कुत्रा बाटी खान जर हनुमानेर देवळे सोतो विये तो काई फायदोच. कुत्रा के जाऊ भिया. हाव. कवडाई एमडी लाव. हा. आणि कवडाई कोमाम रकाडो. शाबास. माझं माझं करून जगामध्ये फिरू नको, बाहेर गेलेला श्वास परतून येईल याची आशा धरू नको. ई श्वास जर होटो ना आयो, हा, तो काई फायदो? येती मोटो देव छेनी. छेनी रे. येती मोटो दुनियाम छेनी. अबे श्वासच होटो ना आयो. हाव. चार मनक्यान एकलो मनक्या मारतो विये. वा. ओन कोर मार नाक जानी. शाबास. ओन कोर मारच रे. अबे रावणेर घर कतरी इस्टेट वेत्ती. बाप. 7 कोटी तांबो. 7 कोटी पितळ. 7 कोटी सोनो. 7 कोटी लोखंड. 7 कोटी लोखंड. हाव. आवडा भले मनक्यान लोक चौक्याम मार नाके आणि हा बरं. आपणे घर काई छ रे? काई छेनी. आपणे घर अंगेर वदारी तुटेनी. वा रे वा वा. आपण काई मोठपण करिया, दकान भुगडा डेरी. बादशाह. आपण काई चालेनी. वा वा वा. करण डोकरी एक गिदेम कियानी. हा, हा. बाई, तो बगलान नव द्वार लागे जाय. बोल, बोल. लोखंडी खिडकी खोल बाई. ओ बगलान नव द्वार लागे जाय. लोखंडी खिडकी खोल. ओ, बंसी तारे बंगलामा. सोनेरी दकान. मन भुरिया मोला दरे. बंसीरो बाप. बंसी तारे बंगलामा. 21 पायरी. मन चढतू आयनी रे. बंसीरो बाप. बंसी तारे बंगलामा. छो चोर उतरे. हा, घणे हुशारी करेवाळे सारू छो चोर उतरे. मन आये दे रे कोनी रे बंसीरो बाप. जेन काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार कचानी. हाव. आणि ये चोर मनक्यार सक्सेस वे देनी. वे दे, वे दे. कारण हाव. अब ई 3.5 हातेर देह छानी. अरे वा वा. येन बणायवाळो भगवान छ. भगवान छ. हाव. वरकन मपणो छेनी. छेनी, छेनी. पण आपणेन उसना दिनोज भाडेती आणि येर भाडो भरणू लाग जानी. अरे वा वा. पण आपणेन वर डेरिंग का आवच? येर बदल केर छ. हा. आप मोबाईल छ जगेर माई. सेर कन. सेर कन मोबाईल छ. हाव. केरी कन हजारेर वी, 2000 वी, 50ेर वी, 1 लाखेर वी, 10 लाखेर वी, आधो कोटीर वी, 1 कोटीर वी. वा. मनक्या कनई मोबाईल छ, बाई कनई मोबाईल छ. शाबास. कधी कधी बाई कन मोबाईल देखू छु म 25,000ेर छ. हा. मोबाईल बॅलन्स वेगो जको वंदून कळेनी. वा. पण टू व्हीलर 4 व्हीलर परती जर उतरी, हा. मनक्यार मोबाईल खिसेम रच न वंदूर हातेम रच. खरं वात. हातेम रच. आणि वोज मोबाईल परती जर अनिल, हा. फोन लगाईन मोबाईल बॅलन्स वेगो न कोरी जर बोली, हा, हा. तो दोई जणा लढाई बस. बस, बस, बस. तार मोबाईल कोरी आई कत्ती. हा, बोलरीच कते ती. आणि कोरी बोलरीच को काई. हा, हा. हातरा कळेनी आणि अरे वा, वा. पण मोबाईल वापरेर प्रयत्न करच. करच. मोबाईल तीन वात लागच. लागच. कतरी वात? तीन वात. पहिलो चार्जिंग. दुसर ओन बॅलन्स. तिसरो ओन टावर. ये तीन वात लागच. हाव. पण जी मोबाईल छानी. अरे वा वा. येनई तीन वात लागच. हाव. येनई तीन वात लागच. गुरु परिचिती, आत्मपरिचिती आणि शास्त्र परिचिती. पण ई mobile switch off वेगोच 13 दन वेगे. वा, वा, वा. पण वर स्विच ऑफ नांदेडेन उघड जाय, परभणी हिंगोली उघड जाय, हाव. हदगाव उघड जाय, पण येरो कत उघडच? हा, हा. येर मोबाईल जत उघडच, वा. वो अजेर भगवान छ. शाबास. आणि येन वगाडेवाळो कुण छ? कोई छेनी. तारो मोबाईल रे जेमा छेनी रे. तारो फोन लागेनी रे, लागेनी रे, तारो फोन लागेनी रे. ए, तारो मोबाईल रे जेमा छेनी रे. तारो फोन लागेनी रे, लागेनी रे, तारो फोन लागेनी रे. ए, 13 दन वेगे मारे बापे नाई. बोल भाई बोल. सोड चलो गो परिवारे नाई. आब होटो भरन आयनी रे. तारो फोन लागेनी रे. अरे रे रे. लागेनी रे, तारो फोन लागेनी रे. हा, तार मोबाईल रेंजेम छेनी रे. करताळी तारो फोन लागेनी रे. येर नंबर सारी घरे कन छ, बेटा बोडी कन, बेटी जमाई कन छ. हाव. पण नंबर लागेनी. वा. कवरेज क्षेत्रे बार काच. कार. भगवान श्रीकृष्ण अर्जुनेन को, पिंड ब्रह्मांड सोडूनी वेगळा रे पारताक लागो. शाबास. राते हमारे डॉक्टर साहेब ये वाते बद्दल बोलो. वा. पिंड ब्रह्मांड सोडूनी वेगळा. पारता. देम छेनी क लागो. वा. एम धुनले वाळरू. हा. पण एमाईती बार छी. शाबास. अन भरान उरो छी. अन उरेरो जागा कत छ? कत छ? ई देखरो छु। वा। जना 18व्या अध्याय माई भगवान श्री कृष्ण अर्जुनेन को। वा। प्राण अर्धा तो उर्द करावा, व्यान नाडीचा काढावा डिगऱ्या। बजेची वडावा न्यावे दशमदारावरा, तारच कमी रह। तारच भेनो रे गो। हा? हो। दशमदारा करावस्ती परमात्मा पार उलट्या दृष्टी मीन मार्गाने ऐक रे पार्था। अरे वा। वो आखी आपणे कन छेनी आणि। छेनी रे। वो भगवानेन देखेर आखी। आपणे कन छेनी। आपणे कन आछी देखेर आखी छेनी, खराब देखेरी छ। वा। कारण आज डोकरी रोरी छ। शाबास। आवडा दुःख छ वोन। हा। आवडा ए छोरा। हा, हा। यो काय? म तो जनाच पूछरो तोन रे। मन 4-5 मिनिट कम द। हा। आणू लाग रे भाया पोवरा दे। वाटे देख रे, समाज तारी वाटे देख रे।